जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हव न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज दूसर बार छत्तीसगढ़ के करही दौरा, राजनांदगांव म जनसभा ल करही संबोधित। 18 अक्टूबर के आही कांग्रेस के दूसरा सूची, 17 के होही दिल्ली म छत्तीसगढ़ के नेता मन के बैठक। प्रधानमंत्री नेतन्याहू ह बाइडन ल एकजुटता दिखाए बर इजराइल दौरा म करिस आमंत्रण। कांग्रेस नेता राहुल गांधी 16 अक्टूबर के चुनावी राज मिजोरम के करही दौरा। इजराइल ह 5 घंटा तक रोकिस गाजा के बमबारी, लोगन ल उत्तर हिस्सा ले दक्षिणी गाजा जाए बर कहिस। महाराष्ट्र म लातूर म गुब्बारा म हवा भरत वक्त गैस सिलेंडर फटिस, दुकानदार के होइस मौत, नौ लइका मन घायल। रक्षा मंत्रालय के पहल, सरकारी योजना के प्रचार करही भारतीय सेना। बाइक एक्सीडेंट म जवाहरलाल यूनिवर्सिटी के छात्र मन के होइस मौत, तीन घायल। इसरो ह मानव रहित गगनयान मिशन के पहली परीक्षण करही 21 अक्टूबर के। वर्ल्ड कप 2023 म आज ऑस्ट्रेलिया के संग भिड़त होही श्रीलंका के। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और तमाम अपडेट बर बने रहो न्यूज़ फर्स्ट 21 पर। आप मन के हक के बात।